अस्सलाम वालेकुम। लाखों करोड़ों दुरूद सलाम मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और आले मोहम्मद पर। मैं हूँ उमर दराज गोंदल और आप मेरा यूट्यूब चैनल देख रहे हैं। नाजरीन, ईरान के सदर का फैसला हो गया है। ईरान के सदर का फैसला इसलिए हो गया है कि जो 585 लोग थे, उन 585 लोगों में से अब 7 लोग मैदान में उतार दिए गए हैं। उन 7 लोगों में एक ऐसा नाम है जिसके मुतल्लिक कहा यह जा रहा है कि वो मुमकिना तौर पे सदर हैं और वो शायद रहबर आला के जानशीन भी साबित होंगे। ये बहुत बड़ा नाम है, बहुत बड़ी डेवलपमेंट है और क्या असरात होंगे अमेरिका के ऊपर, इसराइल के ऊपर, ये आज की हमारी सबसे बड़ी खबर है। दूसरी खबर ये है कि तालिबान ने एक और फतह हासिल कर ली है। हमने आपको सूबों की लड़ाई और इलाकों की लड़ाई के मुतालिक आगाह किया था। अब ऑस्ट्रेलिया जो बहुत बड़ा मददगार था अमेरिका का, यहां पे वो भागने पे मजबूर हो गया है। अब उसका सिफारतकार और उसके सिफारत खाना यहां पे काम नहीं कर सकेंगे। और तीसरी बड़ी फतह यह है इस वक्त जो अमेरिका के दुश्मनों को मिली है, वो रूस को मिली है। कल तक कातिल कहने वाले, नाकाबिल एतबार कहने वाले, अमेरिका इज बैक कहने वाले, अब जो बाइडन पुतिन से मिलने जा रहे हैं। ये पहली मुलाकात 16 जून को होने जा रही है। ये तीन बड़ी खबरें हैं जो हमने आपकी खिदमत में पेश करनी है, लेकिन उससे पहले आपसे गुजारिश करेंगे कि हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन के ऊपर क्लिक कर लीजिए ताकि हमारी आइंदा आने वाली वीडियोस बर वक्त अब तक पहुंचती रहें। हमने आपको कहा ईरान के सदर का फैसला हो गया है। आप ये समझेंगे कि शायद हमने ईरान के सदर को मुंतखब करा दिया है। ऐसा नहीं है, क्योंकि ये इंतखाब 18 जून को होना है। 16 जून तक इलेक्शन कैंपेन है। अब उम्मीदवारों की इजाजत मिल गई है कि वो अपनी इलेक्शन कैंपेन का आगाज कर सकते हैं। हमने फैसले का इसलिए कहा कि 7 कैंडिडेट्स जो ईरान की गार्डियन काउंसिल है उसने शॉर्ट लिस्ट कर दी है। आपके लिए पहले यह समझना जरूरी है कि गार्डियन काउंसिल के अरकान कितने हैं, ये काम कैसे करती है और जिन लोगों को ये अप्रूव करती है उसमें से भी फिर कौन सा ऐसा कैंडिडेट होता है जिसके जीतने के इम्कानात ज्यादा होते हैं। ये 12 अफराद के ऊपर मुश्तमिल एक काउंसिल है जिसकी सरबराही सुप्रीम लीडर खुद करते हैं और इनके सामने मुख्तलिफ उम्मीदवार जो हैं वो दरखास्तें जमा कराते हैं। उन दरखास्तों को वो रिफाइन हालत में या उसमें से जो छांटी करते हैं और छांटी करके जो लोग हैं वो मैदान में उतारे जाते हैं। तो 585 मजमूई तौर पे एप्लीकेंट थे, यानी जिन्होंने दरखास्तें दी कि वो ईरान के सदर बनना चाहते हैं, लेकिन गार्डियन काउंसिल ने, यानी आप यूं समझिए कि रहबर आला ने, क्योंकि इसके सरबराह तो वही हैं, उन्होंने 7 उम्मीदवार मैदान में उतारे हैं। ये 7 उम्मीदवार, इनकी प्रोफाइल समझना आपके लिए बहुत जरूरी है, क्योंकि अब आने वाले चंद दिनों के अंदर और जो ईरान का सदर है उसका दुनिया के ऊपर बहुत असर पड़ता है, खासकर मशरक़ वस्ता को लेके। हसन रूहानी साहब जाने वाले हैं और हसन रूहानी साहब अपना टेन्योर पूरा कर रहे हैं, तो अब वो सदर नहीं बन सकते। इसलिए मैं आपको सबसे पहले वो नाम बताना चाहता हूं जिसके ज्यादा इम्कानात जाहिर किए जा रहे हैं। फिर बात इम्कानात का लफ्ज़ इस्तेमाल करना। इस वक्त जो जुडिशल चीफ हैं, यानी जो जुडिशरी के चीफ हैं, जिनके बारे में कहा यह जाता है कि वो रहबर आला के इंतहाई करीब हैं और हल्के ये भी कहते हैं कि वो रहबर आला के जाननशीन भी होंगे, उनके ज्यादा इम्कानात हैं और उनका नाम है इब्राहिम राइसी। इब्राहिम राइसी जो हैं उनका पहला नंबर है इस लिस्ट के अंदर। जो ईरान के 7 लोग इस वक्त मैदान में उतरेंगे और आप हैरान होंगे कि बहुत सारे ऐसे लोग हैं या ऐसे कैंडिडेट्स हैं, जब इब्राहिम रईसी साहब का नाम आया तो उनके हक में दस्तबरदार हो गए कि अब रईसी साहब आ गए हैं तो वही इलेक्शन जो है लड़ें और वही जीतेंगे। ये सबसे स्ट्रांग कैंडिडेट हैं, सदर नहीं कह रहे, क्योंकि ये फैसला 18 जून को जिस दिन होगा हम उस दिन ही आपको बताएंगे। मोहसिन रजाई साहब, उनका नाम हमने आपको पहले भी बताया था और मोहसिन रजाई साहब जो हैं उनको भी इस रेस का जो मंजिल पे पहुंचने वाला स्ट्रांग या मजबूत घोड़ा है वो माना जाता है। 2 कैंडिडेट के नाम मैंने आपको बता दिए। तीसरे हैं सईद जलीली साहब। ये जो ईरान के मुज़ाकरात होते रहे हैं उसमें फॉर्मर निगोशिएटर हैं, जो डील हुई थी, इसलिए ये भी करीब समझे जाते हैं और उन चीजों को समझते हैं। फिर आमिर हुसैन हाशमी साहब हैं जो इस वक्त पार्लियामेंट के डिप्टी स्पीकर हैं, उनका नाम भी इस लिस्ट में शामिल है। अब
نائب صدر ہیں سابق جو محسن مہرالی زادہ صاحب ہیں، ان کا نام بھی اس لسٹ میں شامل کیا گیا ہے۔ اب دو لوگ جو ہیں باقی رہ گئے ہیں، ان میں تو ایک علی رضا زکانی صاحب ہیں، لیکن ایک اور شخصیت ہے جو میں آپ کو آج بتا رہا ہوں، یہ میں اس دن آخری دن بھی آپ کو بتاؤں گا کہ یہ سٹرونگ کینڈیڈیٹس میں سے ایک ہوں گے جو ریس کے قریب ہوں گے۔ عبد الناصر جو ہمتی صاحب ہیں وہ سینٹرل بینک کے گورنر ہیں، اور سینٹرل بینک ان اداروں میں شامل ہے جس کے اوپر امریکہ نے پابندیاں لگائی ہوئی ہیں، اس لیے وہ بھی رہبر اعلیٰ کے قریب ہیں کیونکہ وہ ان معاملات کو دیکھتے ہیں۔ اب یہ سارے کینڈیڈیٹ کس بنیاد پہ سلیکٹ ہوئے ہیں جو بعد میں الیکٹ ہوں گے، اور کیا وجہ ہے کہ ان کا نام، پھر میں آپ کو وہ بھی بتاؤں گا جن کے موقع جن کو ڈسکوالیفائی کر دیا گیا۔ ایک تو جواد ظریف صاحب جو ہے وہ تو آئی نہیں ہے کیونکہ ان کی وہ ایک آڈیو لیک ہو گئی۔ ہوتا یہ ہے کہ کونسل نے بتایا، گارڈین کونسل نے، کہ 40 سے 75 سال کی عمر کے جو لوگ ہیں ایک تو وہ ان کو کنسیڈر کریں گے، دوسرا یہ بتایا کہ وہ جو 4 سال کسی ایگزیکٹو لیڈرشپ والے عہدے کے اوپر کام کر چکے ہوں اور جو فیصلہ ہو گیا ہے اس کے خلاف اپیل نہیں ہو سکتی۔ ایک تو احمدی نیاد صاحب ہیں جو ایران کے سابق صدر ہیں، ان کا نام جو ہے وہ سٹرونگ مانا جا رہا تھا کہ شاید وہ لڑنا چاہتے ہیں، لیکن ان کو ڈسکوالیفائی کر دیا گیا۔ اسحاق جہانگیری صاحب ہیں، ان کا نام، ایک اور بڑا نام علی لریجانی صاحب جو ہیں جو فارمر سپیکر ہیں پارلیمنٹ کے، ان کا نام بھی اس لسٹ میں شامل نہیں ہے۔ تو اس 7 رکنی پینل کے اندر رئیسی صاحب کے متعلق کہا یہ جا رہا ہے کہ ممکنہ طور پہ، پھر لفظ ممکنہ طور پہ، وہ ایران کے صدر ہو سکتے ہیں، لیکن بہرحال یہ فیصلہ ایران کے عوام نے کرنا ہے۔ اب آتے ہیں ہمسایہ ملک افغانستان کی جانب۔ ہمسایہ ملک افغانستان سے خبر یہ ہے کہ جناب آسٹریلیا امریکہ کے بہت قریب تھا اور اس مشن میں بہت اس نے افغانیوں کی جان لی، بہت لوگوں کو مارا۔ وہ آسٹریلیا اب امریکہ کے بھاگنے کے ساتھ افغانستان سے بھاگنا شروع ہو گیا۔ جیسے ہی وڈرال شروع ہوا ہے، اس کے وزیر اعظم نے یہ اعلان کیا ہے کہ ان کی ایمبیسی جمعے 28 مئی سے کام نہیں کرے گی، اور افغانستان نے کہا ہے کہ ہم یہ سمجھتے ہیں کہ وقتی طور پہ کلوئر ہوگا، لیکن لوگ یہ کہہ رہے ہیں کہ یہ غیر یقینی صورتحال اور یہ طالبان کے ہاتھ میں افغانستان جانے کی بنیاد کے اوپر یہ فیصلہ ہوا ہے، اور ان لوگوں نے اگر یہی کرنا تھا تو پھر 20 سال اس خطے کی تباہی کیوں کی ہے؟ کیونکہ آپ کہہ کے آئے تھے کہ آپ استحکام لے کے آئیں گے۔ اور اس کے بعد جو بڑی خبر ہے وہ 16 جون سے متعلق ہے۔ جو بائیڈن کہتے رہے ہیں امریکہ مختلف ہے، ہمارے انتخابات کے اندر مداخلت کرتا ہے، سائبر اٹیکس کرتا ہے، اب اس کو جواب اس کی زبان میں ملے گا۔ شاید یہی جواب دینے کے لیے جنیوا سوئٹزرلینڈ میں 16 جون کو ولادیمیر پوٹن کے ساتھ ان کی ملاقات ہونے جا رہی ہے۔ یہ پہلی ملاقات ہے جو بائیڈن کی عہدہ سنبھالنے کے بعد روسی ہم منصب کے ساتھ، اور انتہائی ٹھنڈے تاثرات کے مالک، گہری شخصیت ولادیمیر پوٹن اپنے آپ کو قاتل قرار دینے والی شخصیت کے ساتھ کیسے ملیں گے، یہ انتظار کرتے ہیں اور دیکھتے ہیں اس دن کیا اس کا ری ایکشن آتا ہے۔ مجھے عمر دراز گوندل کو فیس بک، ٹویٹر، انسٹاگرام کے اوپر فالو کر سکتے ہیں۔ میرا یوٹیوب چینل سبسکرائب کیجیے گا۔ آپ کی سماعت کا بہت شکریہ۔ خدا حافظ۔